आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख समाचारें कन्नै में राजेश मंसोत्रा। केंद्री मंत्रिमंडल ने पीएम पोषण योजना गी 5 ब'रें लेई जारी रक्खने दी मंजूरी देई दित्ती ऐ। केंद्र सरकार पासेआ जम्मू कश्मीर दे लोकें तगर पुज्ज बनाने लेई चलाए गेदे अभियान तैह्त अज्ज केईं केंद्री मंत्रियें दौरा कीता। उ'नें आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर दे विकास लेई वचनबद्ध ऐ। जम्मू कश्मीर च कोविड दे 95 नमें मामले सामनै आए। देसै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 97.83 प्रतिशत होई गेई ऐ। देसै च अजें तगर कोविड शा बचाऽ आह्ले 88 करोड़ कोला मते टीके लाई दित्ते गेदे न। जनजाति सरबंधी मामलें आह्ला विभाग जम्मू कश्मीर च प्रधानमंत्री हुंदी वन धन योजना गी लागू करोग। एह् योजना प्रदेश दे सभनें जिलें च त्र'ऊं गेड़ें च लागू होग। इक अपील। राष्ट्र ने 18 ब'रें कोला मती उमरी आह्लें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी आंदी दी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी एह् बी सलाह दित्ती जंदी ऐ जे सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, की जे कोविड-19 दा खतरा अजें बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना बड़ा जरूरी नेईं होऐ तां घर गै र'वो ते च'ऊं उपाएं दी पालमा जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, 2 गज दा छिंडा बनाई रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड सरबंधी कुसै बी जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते 1075। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। केंद्री मंत्रिमंडल ने पीएम पोषण योजना गी 5 ब'रें लेई जारी रक्खने दी मंजूरी देई दित्ती ऐ ते एह्दे लेई केंद्र सरकार थमां 54,000 करोड़ रपेऽ ते राज्य सरकारें ते केंद्र शासित प्रदेशें दे प्रशासनें थमां 31,000 करोड़ रपें दा बजट बी रक्खेआ गेआ ऐ। मंत्रिमंडल ने राश्ट्री निर्यात बीमा खाता योजना गी जारी रक्खने ते एह्दे लेई 5 ब'रें दरान ग्रांट सहायता दे तौरा पर 1650 करोड़ रपेऽ देने दी मंजूरी बी दित्ती ऐ। मंत्रिमंडल ने Export Credit Guarantee Corporation Limited च 4400 करोड़ रपें दी रास पूंजी दी मंजूरी बी देई दित्ती ऐ। एह् गैं निर्यातकें ते बैंकें गी मदाद उपलब्ध करोआने दे अलावा 59 लक्ख नमें कम्म रोजगार पैदा करने च बी मदाद देग। इंदे चा 2,60,000 नौकरियां औपचारिक सैक्टर च होङन। केंद्री सड़क ट्रांसपोर्ट, राजमार्गें ते नागरिक उड्डयन दे राज्यमंत्री डाक्टर वी के सिंह होरें आउटरीच अभियान दे तैह्त अज्ज अनंतनाग दा दौरा कीता ते बिजबिहाड़ा च राश्ट्री राजमार्ग 44 दे श्रीनगर काजीगुंड हिस्से पर चला'रदी इमरजेंसी लैंडिंग परियोजना दा मुआयना कीता। मंत्री होरें परियोजना दे कम्मै दी रफ्तार बधाने ते सुरक्षा ते दूए दिशा निर्देशें गी निर्माण कम्में च अमल च आह्नने लेई आखेआ। एह्दे शा पैह्ले केंद्री मंत्री होरें पंचैतें ते शैह्री मुकामी संस्थानें दे चुनाएं दे नुमाइंदें ते प्रतिनिधिमंडलें कन्नै डाक बंगला खन्नाबल च इक बैठक कीती ते उंदी सब्भनीं जायज समस्याएं ते मंगें पर विचार करने दा आश्वासन दित्ता। जम्मू कश्मीर च कल नोवल कोरोना वायरस दे 95 नमें मामले सामने आए, जिंदे चा 28 मामले जम्मू डिवीजन थमां ते 67 मामले कश्मीर घाटी थमां दर्ज कीते गे। इनें नमें मामलें गी रलाइयै प्रदेश च अजें तगर सामने आए दे कोविड दे कुल मामलें दी गिनतरी 3,29,220 होई गेई ऐ। अजें तगर जम्मू कश्मीर च कोविड थमां बचाऽ आह्ले 1 करोड़ 11 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। तोआईं मुल्ख भरै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर ऐल्लै 97.83 फीसद होई गेई ऐ। मुल्ख भरै च चलाए जा'रदे कोविड टीकाकरण अभियान दे तैह्त अजें तगर 88 करोड़ शा मते टीके लाए जाई चुके दे न। शैह्री हवाबाजी सरबंधी महानिदेशालय नै अंतर्राश्ट्री व्यावसायिक यात्री डोआरियें दे चलने पर लाई गेदी पाबंदी गी 31 अक्तूबर तगर बधाई दित्ता ऐ। डीजीसीए पासेआ जारी कीती गेदी इत्तलाह मुजब एह् पाबंदियां ओकड़ी अंतर्राश्ट्री कार्गो गतिविधियें ते डोआरियें पर लागू नेईं होङन, जिनेंगी उंदे पासेआ पैह्लें गै मंजूरी दित्ती जाई चुकी दी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर 2 अक्तूबर गी रणबीर सिंह पुरा दे सुचेतगढ़ ग्रां च सीमा सुरक्षा बल पासेआ कराए जा'रदे पैह्ले रिट्रीट समारोह दा उद्घाटन करङन। एह्दा मकसद भारत पाकिस्तान अंतर्राश्ट्री सीमा कन्नै लगदे सुचेतगढ़ च पर्यटन गी बढ़ावा देना ऐ। पर्यटन निदेशालय नै इक बयान जारी करियै आखेआ जे उद्घाटन दे मगरा रिट्रीट समारोह लगातार हुंदा रौह्ग ते पंजाब दे अटारी वाघा बार्डर आंगर पर्यटकें दे आकर्षण दा केंद्र बनोग। इस समारोह च पाकिस्तान अजें हिस्सा नेईं लै'रदा ऐ। बीएसएफ पासेआ रोजाना रिट्रीट समारोह होग, जेह्दे नै जम्मू डिवीजन च सीमांत पर्यटन गी बढ़ावा थ्होग। अमरीकी कांग्रेस दी इक रिपोर्ट च आखेआ गेआ ऐ जे अमरीका पासेआ विदेशी आतंकवादी संगठनें दे तौर उप्पर घोशत घट्टोघट्ट 12 ग्रुपें दा ठिकाना पाकिस्तान ऐ। इनें 12 ग्रुपें च पंज ओकड़े आतंकवादी गुट न जेह्ड़े अपनियां गतिविधियां भारत गी केंद्र च रक्खियै चला करदे न। एह् जानकारी आतंकवाद दे बारै च अमरीकी कांग्रेस दी ताज़ा रिपोर्ट च दित्ती गेई ऐ। इस रिपोर्ट, जेह्दा सिरलेख ऐ "पाकिस्तान च आतंकवादी ते होर दूए उग्रवादी ग्रुप", ते एह् रिपोर्ट अमरीकी कांग्रेस दे शोध सरबंधी सीगे नै जारी कीती ऐ। एह्दे च आखेआ गेआ ऐ जे पाकिस्तान थमां गतिविधियां चला'रदे ग्रुपें गी व्यापक तौरा पर पंजें श्रेणियें च बंडेआ जाई सकदा ऐ। इक, कुल संसारी स्तरै पर आतंकवादी गतिविधियां चलाने आह्ले ग्रुप, दूए, अफगानिस्तान च केंद्रित समूह, त्रीए, भारत ते कश्मीर च आतंकवादी करतूतां अंजाम देने आह्ले ग्रुप, चौथे, पाकिस्तान दे अंदर उग्रवादी कार्रवाइयें आह्ले ग्रुप ते पंजमें, सांप्रदायिक, खास करियै शिया मुसलमानें बरोधी आतंकवादी ग्रुप न। भारत गी केंद्र च रक्खियै आतंकवादी गतिविधियें आह्ले जेह्ड़े प्रमुख ग्रुप न, उंदे च लश्कर-ए-तैयबा, जैश-ए-मोहम्मद, हरकतुल जिहाद इस्लामी ते हिजबुल मुजाहिदीन शामिल न। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज, इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। सभनें शा पैह्ले जवाब भेजने आह्ले त्रै श्रोताएं गी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नांऽ दा ऐलान अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तोड़ी पजाए जाई सकन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। Department of Social Welfare presents छोड़ ना यार। हेलो दोस्तों, आज मैं आपको अपने नशे के बारे में कुछ बताना चाहती हूँ कि कैसे मैं इस चीज़ में फंसी और अब कैसे इसके बिना मैं अपनी लाइफ को जी रही हूँ। मैं 19 साल की थी जब मैंने पहली बार नशा किया। मैं एक पार्लर में काम करती थी, जहाँ मुझे ऐसे दोस्त मिले, जिनके साथ मैंने फॉइल पेपर पर हीरोइन का नशा किया। फिर धीरे धीरे मेरी आदत जो है वो इंजेक्शन की लत बन गई। इसके नशे के चक्कर में मैंने अपनी नौकरी तक को खो दिया। नशे के चक्कर में मैंने बहुत पैसे वेस्ट कर दिए, क्योंकि मैं एक लड़की हूँ तो मुझे इसका ट्रीटमेंट लेने में बहुत ही ज़्यादा परेशानी हुई। लोग नशे के बदले में उसका बुरे तरीके से फ़ायदा उठाने की कोशिश करते हैं, तो मैं इस चीज़ों से बहुत ज़्यादा तंग आ चुकी थी। फिर मैं इस संस्था के साथ जुड़ी और अब मैं पिछले 3 महीने से रिकवरी पे हूँ और मैंने 3 महीने से कोई नशा नहीं किया और मैं अब खुद में बहुत ज़्यादा सुधार फील करती हूँ। और मैं सबको यही बोलना चाहूँगी कि कृपया करके नशा ना करें। Department of Social Welfare, J&K द्वारा जनहित में जारी। हून बाकी दियें खबरें कन्नै राजेश मनसोत्रा। जनजातीय मामलें आह्ले मैह्कमे नै प्रधानमंत्री हुंदी वन धन योजना दा विस्तार जम्मू कश्मीर प्रदेश च करने लेई इक प्रस्ताव तैयार कीता ऐ, तां जे खानाबदोश आबादी, खास करियै महिलाएं गी रोजी रुट्टी सरबंधी मदद थ्होई सकै। इस योजना तैह्त जनजातीय आबादी आह्ले इलाकें च जनजातीय समुदायें दे स्वयंसेवी ग्रुप आह्ले क्लस्टर कायम कीते जाङन, तां जे लोकें गी आजीविका सरबंधी मौके थ्होई सकन। हर इक ग्रुप च कुल 20 मैंबर होङन ते इक क्लस्टर च कुल 15 ग्रुपें गी रक्खेआ जाग। इंदे च हर इक क्लस्टर गी शुरुआती मदाद दे तौर उप्पर 15 लक्ख रपेऽ, जिसलै कि ढांचागत मदाद दे तौर उप्पर 20-20 लक्ख रपेऽ दित्ते जाङन। पैह्ले गेड़ च इस योजना गी राजौरी, पुंछ, रियासी, गांदरबल ते शोपियां जिलें च लागू कीता जा'रदा ऐ ते एह्दा मकसद 10,000 कोला मते जनजातीय समुदायें दे नौजुआनें, महिलाएं ते उद्यमियें गी माली सहायता ते बपार सरबंधी सैह्योग दोआना ऐ। दूए गेड़ च डोडा, किश्तवाड़, उधमपुर, रामबन, कठुआ, अनंतनाग, पुलवामा, बांडीपोरा, कुलगाम ते कुपवाड़ा जिलें च एह् योजना लागू कीती जाग। सन्नासर रामबन च पोषण माह अभियान तैह्त आईसीडीएस विभाग आसेआ इक जागरूकता कैंप लाया गेआ। कैंप च संतुलित ते पोषक खुराक खाने बारै जागरूक कीता गेआ ते लोकें गी किचन गार्डन, पोषण वाटिका च सब्जी बगैरा लाने दी सलाह दित्ती गेई। लोकें गी रसायनी हैलें दी थाह्र जैविक खाद बरतने दी सलाह बी दित्ती गेई। आईसीडीएस दे जिला प्रोजेक्ट अफसर होरें इस मौके उप्पर आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल कीती। ये हमारा एक पोषण अभियान जो हमारा है, जो एक जन आंदोलन के रूप में इसको बनाया जा रहा है कि हमने जो भी चीज़ खानी है वो हमने फास्ट फूड चीज़ें त्यागना है और घर में अपने जो ऑर्गेनिक चीज़ें बनी हुई है उसको हमने खाना और पूरी न्यूट्रिशियस आइटमें हो वो चीज़ खानी है हमने। हमारे बेनिफिशरीज हैं, ये बच्चे हैं, 6 साल से कम बच्चे हैं हमारे, लैक्टेटिंग मदर्स हैं, हमारी प्रेग्नेंट वुमेन्स हैं, जो एडोलसेंट गर्ल्स हैं, ये हमारी ये चार कैटेगरीज हैं आईसीडीएस में। तो इनके लिए ये हमारा एक अवेयरनेस प्रोग्राम हम यहाँ कर रहे हैं। उधमपुर दे डिप्टी कमिशनर होरें जगानू च इक पब्लिक आउटरीच कार्यक्रम तैह्त आम लोकें दी समस्याएं ते मसलें गी सुनेआ। आले दुआले दी पंचायतें दे लोकें बी इत्थै आइयै अपनी समस्याएं गी दस्सेआ। डिप्टी कमिशनर होरें सभनें मंगें ते समस्याएं पर प्रशासन आसेआ तौले विचार करने दा यकीन दोआया। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई इक मुकामी पंचायत मैंबर ने दस्सेआ। सर, मेरा नाम ममता रानी ऐ, में पंचायत सतनाल दी सरपंच आं। साढ़े इत्थै डीसी मैडम होर आई दियां न, लोकें दे व्यू सुना दियां न। साढ़े पंचें सरपंचें दियां बी उ'नें गल्लां सुनियां। उं'दे कन्नै पूरे अफीसर बगैरा आए दे न। पीआरआईज मैंबर कोई बी अपनी मुश्किल सनांदे न, ते ओह् उस्सै टाइम अफीसरें बगैरा पुच्छा दियां न और उस्सै टाइम कोई बी जेह्ड़ी साढ़ी मुश्किल ऐ, ओह् हल करने दी कोशश करा दियां न। जम्मू कश्मीर च कोई 200 सरकारी दफ्तरें गी ई-ऑफिस कन्नै जोड़ी दित्ता गेआ ऐ तां जे कम्म तेजिया कन्नै ते पारदर्शी ढंगै कन्नै होई सकै। इ'नें दफ्तरें च मूव आह्ले ते दूए दफ्तर बी शामिल न। शुरू च जम्मू ते श्रीनगर दे सिविल सैक्रेटेरिएट दे दफ्तरें गी ई-ऑफिस कन्नै जोड़ेआ गेआ हा। इंदी फाइलें ते दस्तावेजें दे डिजिटलीकरण मगरा उ'नेंगी इक थाह्रा दूई थाह्र ढोइयै लेने दी लोड़ नेईं रेही, जेह्दे करी दरबार मूव दी परानी पिरत गी बंद करी दित्ता गेआ। अखीर च मुक्ख समाचार इक बारी फिर। केंद्री मंत्रिमंडल ने पीएम पोषण योजना गी 5 ब'रें लेई जारी रक्खने दी मंजूरी देई दित्ती ऐ। केंद्र सरकार आसेआ जम्मू कश्मीर दे लोकें तगर पहुंच बनाने लेई चलाए गेदे अभियान तैह्त अज्ज केईं केंद्री मंत्रियें दौरा कीता। उ'नें आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर दे विकास लेई वचनबद्ध ऐ। जम्मू कश्मीर च कोविड दे 95 नमें मामले सामनै आए। देसै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 97.83 प्रतिशत होई गेई ऐ। अजें तगर कोविड शा बचाव आह्ले 88 करोड़ कोला बद्ध टीके लाई दित्ते गेदे न। ते जनजातीय सरबंधी मामलें आह्ला विभाग जम्मू कश्मीर च प्रधानमंत्री हुंदी वन धन योजना गी लागू करोग। एह् योजना प्रदेश दे सभनें जिलें च त्र'ऊं गेड़ें च लागू होग। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।